बंद करो, बंद करो, बंद करो। पुरखा मन के रखे नाम ला बदलना बंद करो, बंद करो, बंद करो। छत्तीसगढ़िया संस्कृति के साथ छेड़छाड़ करना बंद करो, बंद करो। पुरखा मन के रखे नाम ला बदलना बंद करो, बंद करो, बंद करो। अउ ये ज्ञापन एकर सेती दे जात हे, काबर के छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़िया पुरखा मन के, इहाँ के धरोहर के नाम ला जो बदले जात हे, जेकर आक्रोश पूरा छत्तीसगढ़िया मन ला हवय। झूलेलाल जी से कोई ये नहीं है, दुश्मनी नहीं है, है ना? मगर हमर पुरखा मन के रखे तरिया नंदिया के नाम ला मिटाना बंद करे। अउ हमन आप मन से एकदम मतलब करबद्ध निवेदन करत हन कि एला आप मन हा जो बड़े हमर ये में छत्तीसगढ़िया स्वाभिमान ला डुबोए के प्रयास करे जात हे, मिटाए के प्रयास करे जात हे। आप मन हमन ला ये रिसिप्ट दे देवा, अउ हमन आप ला पूरा ये लिख के दे देहन, है ना? एकर बाद अगर एमे कार्रवाई नहीं होही, त छत्तीसगढ़िया क्रांति सेना ह जबरदस्त जबर गोहार करही, जबर आंदोलन करही, रोड जाम करही, चक्का जाम करही। पुरखा के नाम बदलना बंद करो, बंद करो, बंद करो। जय। साहब, ओकर मन से पुरखा से दिक्कत नहीं है, जो मतलब नाम ही रखना था, अपन अलग से तालाब खोदवाए, पैसा हमर जो बने बुनाए तालाब में जो हमर पुरखा मन बनाए हे, तेमा अपन नाम चेंज। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। बोलो छत्तीसगढ़ महतारी की जय। पुरखा के सम्मान में क्रांति सेना मैदान में। पुरखा के सम्मान में क्रांति सेना मैदान में। पुरखा मन के नाम बदले बर बंद करो, बंद करो, बंद करो। पुरखा मन के रखे नाम ला बदलना बंद करो, बंद करो, बंद करो। हाँ, कलेक्टर महोदय ला आज ज्ञापन सौंपे हन। ज्ञापन ये बारे में सौंपे हन कि आप मन ला पता होही, अभी कुछ रोज पहली हमर जो कटोरा तालाब में कटोरा तरिया है, तेकर नाम ला बदल दे गे हे। अउ वहाँ पे परप्रांतीय मन ह अपन पुरखा के नाम ला रख दे हे, अउ छत्तीसगढ़िया पुरखा के नाम ला मिटा दे हे, हमर इतिहास ला मिटा दे हे। अउ एकर जब विरोध छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन ह करिस, त ये परदेसिया मन ह सिविल लाइन थाना में जा करके ओमन काय कहत हे, ये मन विरोध करत हे, जेकर से हमर मन के भावना ह आहत होवत हे। सोचव छत्तीसगढ़िया मन, कितना बड़े बात हे। आज हमन ह अपन पुरखा के नाम ला काबर मिटात हव करके बोलत हन, त ओमन कहत हे हमर मन के भावना आहत होवत हे, एमन ला जेल भीतरी भितराव। सोचव, कितना बड़े बात हे। अउ फिर भी छत्तीसगढ़िया मन चुप हन। अउ ये हमर मुख्यमंत्री हे, जे छत्तीसगढ़िया स्वाभिमान के बात करथे, आज ओमन ह थाना में जा करके हमर खिलाफ एफआईआर लिखावत हे, दबाव डालत हे कि एमन ला अंदर भितराव, एमन ह जागत हे करके। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जेल कोर्ट कचहरी से डरने वाला नहीं है। मैं शासन प्रशासन में बैठे अधिकारी कर्मचारी मन ला चेतावनी देवत हूँ, जे ए कृत्य में शामिल है, जो हमर पुरखा के नाम ला बदले के कृत्य में शामिल है, अगर वहाँ पे कटोरा तरिया नहीं लिखाही, त छत्तीसगढ़िया क्रांति सेना अवैया बेरा में जबर आंदोलन करही, चक्का जाम करही, जबर गोहार करही, जेकर जवाबदार शासन प्रशासन अउ यहाँ के जो बैठे मुखिया हे ते मन रही। मैं हैरान हो जात हूँ कि हमन अइसन अइसन समय ला देखत हन कि हमर पुरखा मन के रखे नाम ला बदले जावत हे अउ हमर छत्तीसगढ़िया मुखिया ह चुप हे। का कारण से चुप हे, समझ में नहीं आवत हे। ओमन मुट्ठी भर लोग मन ह हमर इतिहास ला मिटावत हे अउ हमर मुखिया चुप हे। सोचव, बहुत जरूरी हे छत्तीसगढ़िया मन ला जागना, नहीं तो हमर इतिहास ह अइसने मिटाए के प्रयास करे जाही अउ मिटावत हे। आज हमन ह शांतिपूर्वक आवेदन ला दे हन, एकर बाद अगर हमर मांग के अगर ध्यान नहीं दिही या वो जगह में हमर पुरखा के नाम ला नहीं लिखे जाही, तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना जबर उग्र आंदोलन करही, जेकर जवाबदार शासन प्रशासन रही। जोहार छत्तीसगढ़। मैं धीरेन्द्र साहू, छत्तीसगढ़िया क्रांति सेना, रायपुर शहर जिला अध्यक्ष। जोहार छत्तीसगढ़। जोहार छत्तीसगढ़। पुरखा के सम्मान में क्रांति सेना मैदान में। पुरखा के सम्मान में क्रांति सेना मैदान में। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया आगू आओ। आगू आओ, आगू आओ। छत्तीसगढ़िया संस्कृति के साथ छेड़छाड़ करना बंद करो। छत्तीसगढ़िया संस्कृति के साथ छेड़छाड़ करना बंद करो। पुरखा के सम्मान में, पुरखा के सम्मान में। आगू आओ, आगू आओ। आगू आओ, आगू आओ। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़िया क्रांति सेना जिंदाबाद, जिंदाबाद।